ए हाँ बार के स्टार आए पर यहाँ आफत बा पार्टी दे पार्टी ठीक ओ है दीपेश भाई बाद में बता हाँ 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 बिग फैन अपने के हर एक वीडियो एको गो वीडियो न छोड़े सब वीडियो देखे ले लाइक करे ले कमेंट करे ले अपने तो चिंते हो हमरा ना हमको बहुत लोग कर ले हाँ बोला कोनो बात ना अभी एगो दूगो लाइक आवले तब न आदमी चिन्हले से फलान बचा चिलान में हजारों लाखों लाइक में आवले अपने के वीडियो ये सब अपने से करते हैं ना ना हम तो सब वीडियो लाइक करेले एगो काम लेकिन रहलक अपने से अब अपने कह देती तो बस कथी बा कहूँ फोटो वोटो खिंचान बा ना वो तो भला वो तो खिंचाइए ले कोनो बात नहीं लेकिन एगो हमर दुकान बा एगो पान के तक प्रचार कर देती ठेहुआ हुआ लागल पान के दुकान चाहे कोनो दुकान के पता ढेउआ कौन बड़का बात है संबंध एगो बनल रहले तो आदमी सब चीज होइत रहले अब ना पान खा लिए कहियो आबो दुकान अरे बेटे एगो पान खाला से माने हम घर परिवार चल जाए अपने तो दुकान चला दे घर परिवार चल हम तो कामे ये बता न होई ठेहुआ लागी लाड़ के स्टार बड़ा राखत तो अपन वीडियो तू अपने हमरा ना चाहे तोर वीडियो दे अब एको गो वीडियो पर लाइक कमेंट कुछो ना देत रहत